नमस्कार, प्रणाम। हम राहुल सवेरे चैनल के माध्यम से रउआ लोग से बिहार के बारे में कुछ बात करे वाला बानी। जौन बिहार अपने आप में गौरववान बा। ए बिहार में एक से एक वीर भभूति पैदा भई रहे। नेता, संत, भगवान, शासक, प्रशासक, राजनीतिक कार, यहाँ हर एक प्रकार के अलौकिक लोग के जन्म भइल बा। तो आई देर ना करते हुए हम अपने के वो कहानी के तरफ लेके चलतनी जौन कहानी के बारे में हम बतावे वाला बानी। अगर ये हमार छोटा सा प्रयास रउआ लोग के अच्छा लागी तो हमरा चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाएं ताकि हमरा ऐसा वीडियो बनावे के मोटिवेशन मिल सके, ताकि हम आधुनिक और इतिहास के बारे में बता सकी। प्राचीन इतिहास के दस्तावेज में बिहार एगो महत्वपूर्ण स्थान के रूप में उल्लेखित कइल गइल बा। हिंदू लोग के सनातन धर्म से जुड़ल कई गो कहानी बा जौन बिहार से जुड़ल बा। किंवदंती के अनुसार श्री राम जी के पत्नी सीता माता के जन्म बिहार के मिथिला में भई रहे, जौना के आज सीतामढ़ी कहल जाला। सीता राजा जनक के बेटी रही। जनक के राज में आधुनिक मध्य बिहार, सीतामढ़ी, समस्तीपुर, मधुबनी जैसन वर्तमान जिला शामिल रहे। अग्नि परीक्षा के बाद जब सीता निर्वास पर गईली तब बिहार के वही जंगली इलाका में महर्षि वाल्मीकि के आश्रम में शरण मिलल, जौन अब गंडक के किनारे स्थित वाल्मीकि नगर के नाम से जानल जाला। मैया सीता के दूगो बेटा लव और कुश इहे जन्म ले। बिहार ऐतिहासिक स्थल है। बिहार ऐतिहासिक स्थल है जहाँ भगवान बुद्ध के निर्माण के प्राप्ति भइल। दुनिया भर में आपन जगह बना चुकल बौद्ध धर्म के जड़ बिहार के बौद्ध गया से जुड़ल बा। इतने ना, जैन धर्म के संस्थापक भगवान महावीर के जन्म राजधानी पटना के दक्षिण पश्चिम पावापुरी कस्बा में भइल रहे। और इतने ना, आगे देखी, ए बिहार के माटी पर एक से एक वीर भभूत जन्म ले बा। सिख लोग के 10वां और आखिरी गुरु गोविंद सिंह के जन्म राजधानी पटना के पूर्व भाग में स्थित हर मंदिर में भइल रहे, जहां आज एगो भव्य गुरुद्वारा भी बा। एकरा के आज पटना साहिब के नाम से भी जानल जाला, जौन सिख लोग के 5 पवित्र स्थल में से एगो हो। प्राचीन इतिहास में बिहार के 3 गो प्रमुख महाजन पद में बांटल गए रहे। अंग, मध्य आ वज्जी संघ। आधुनिक प्रशासनिक व्यवस्था मध्य के लिच्छवी प्रशासन के कामकाज से शुरू भइल रहे। अर्थशास्त्र के रचयिता कौटिल्य के जीवन भी बिहार के धरती पर बीतल। चाणक्य मगध के राजा चंद्रगुप्त मौर्य के सलाहकार रहे। 302 ईसा पूर्व में ग्रीस में महान सम्राट सिकंदर के राजदूत मेगास्थनीज और सेनापति सेल्यूकस अमृत भी मौर्य पाटलिपुत्र में बहुत समय बितैले। अशोक महान भी 270 ईस्वी पूर्व से पहले बिहार के भूमि पर राज कैले। अशोक स्तंभ भारत के राष्ट्रीय प्रतीक है आ राष्ट्रीय झंडा में अशोक चक्र सम्राट अशोक के वरदान है। इतने ना, बिहार विश्व प्रसिद्ध सुंदरी अमरपाली के शहर भी रहल बा। अमरपाली लिच्छवी राज्य के वैशाली के एगो दरबारी रही, जे आपन सुंदरता आ चतुराई से साबित कर देली कि उस समय में भी नारी शक्ति हर क्षेत्र में आपन वर्चस्व स्थापित कर सकता। वैशाली यात्रा के दौरान भगवान बुद्ध कई गो रानी के न्योता के बावजूद अमरपाली के संग भोजन करे के फैसला लेने। गुप्त काल में बिहार के नालंदा विश्वविद्यालय अपन शैक्षणिक प्रतिष्ठान में आखिर विश्व प्रसिद्ध रहे। दुनिया भर के छात्र यहाँ पढ़े आवे। बाद में मुस्लिम शासक के आक्रमण नालंदा के तबाह कर दिलक। आज भी एक कर खंडहर बिहार में मौजूद बा। बिहार के राजगीर क्षेत्र मौर्य राज के बिंदुसार के राजधानी रहल बा। भगवान बुद्ध आ महावीर अक्सर यहाँ आवत जात रहे। आज भी यहाँ बौद्धिक अवशेष मिलेला। अब देखी, ई बिहार के माटी जड़ी बूटी और औषधि के लिए भी जानल जाला। अगर ये हमार छोटा सा प्रयास रउआ लोगन के अच्छा लागल हुई तो कमेंट बॉक्स में कमेंट जरूर करी और चैनल के सब्सक्राइब करी, बेल आइकन दबाई ताकि नोटिफिकेशन सबसे पहले रउआ लगे पहुंचे। और अपना भोजपुरिया समाज और भोजपुरी के भाषा के उत्थान करेला कमेंट बॉक्स में जरूर लिखी जय बिहार जय भोजपुरी। काहे कि भोजपुरिया समाज के और भोजपुरी के बड़ कलाकार के एगो कहल बा, यहाँ रह, लंदन रह, चाहे रह मैसूरी, पढ़िया लिखिया कोनो भाषा, बात करिया भोजपुरी।